साक्षी शर्मा। साक्षी जी, अज्ज आखदे भाई महिला सशक्तिकरण वास्तै बड़ियां स्कीमां चला दियां, गौरमैंट बी जेह्ड़ी ऐ खास करियै कुड़ियें गी आखदे बेटी पढ़ाओ ते बेटी बचाओ दा नारा बी ऐ। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। शिक्षा ते बड़ा हर इक दा अधिकार ऐ। पैह्ले ते खाली मुड़ें गी पढ़ांदे हे लोक ते कुड़ियें गी खाली थोह्ड़ी जेही जमातां पढ़ाइयै पीले हत्थ करियै सुरखरू होई जंदे हे। अज्ज एह् जेह्ड़ी तब्दीली ऐ, एह्दे बारे च केह् आखना चांह्दे? अजकल बड़ी सारी चेंजेस आई दियां न। पैह्ले ते सिर्फ घरै आह्ले मुड़ें गी पढ़ांदे हे, कुड़ियें गी कुछ बी नेईं, सिर्फ कम्म काज लाई रक्खना, पढ़ाई बगैरा कुछ बी नेईं, थोह्ड़ा बहुत फर्स्ट क्लास जां सैकंड क्लास तक पढ़ाया, ओह्दे अग्गें ब्याही दित्ते जदूं थोह्ड़ी बड्डियां होइयां। लेकिन अजकल बड़ी ज़्यादा चेंज आई दी एजुकेशन सिस्टम बिच, ओह् इ'यां कि कुड़ियें गी पढ़ाया जंदा, जि'यां मुड़ें गी ऐ उ'आं कुड़ियें गी इक समान मन्नेआ जंदा। उच्च शिक्षा दौनें गी दी जंदी, अगर मुड़ें गी ओह् पढ़ा दे हायर एजुकेशन ते कुड़ियें गी बी हायर एजुकेशन अजकल दी जंदी। इक चीज ऐ, पैह्ले आखदे भी कुड़ियें गी जेल्लै खाने पीने दी चीज च बी त्रोह् होंदा हा। हां, बड़ा मुड़े गी ज्यादा। अगर दुद्धा दा कप्प देना ते कुड़ी गी छाह् दा गै थ्होंदा। हां जी, एह् बी में सुने दा ऐ, साढ़े कन्नै ते ऐसा कुछ होएआ निं ऐ, लेकिन सुनने च आया, टीवी च प्रोग्राम दिक्खने होन्ने आं, उद्धर बी इ'यां लगदा कि मुड़ें गी ज्यादा खाने पीने आह्ली तरफ ज्यादा दिंदे, दुद्ध दा गलास दिंदे, घ्यो दिंदे, पर कुड़ियें गी कुछ बी निं। पर अजकल ऐसा कुछ बी निं ऐ, जि'यां मुड़ा ऐ उ'आं कुड़ी ऐ, दोनें बराबर। घर बनाने दे बिच योगदान दिक्खेआ जा, कुड़ी दा ज्यादा होंदा जां मुड़े दा ज्यादा होंदा? दोनें दा बराबर, क्योंकि अगर हस्बैंड वाइफ दोनों न, हस्बैंड बाहर दा कम्म करदा, जॉब बगैरा करदा, उ'आं हाउस वाइफ जेह्ड़ी ऐ ओह् घर बनांदी, खाना बनांदी, बच्चें गी प्रिपेयर करदी, स्कूल जाने ताईं भेजदी, दोनें दा बराबर दा योगदान ऐ। इक चीज होर अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, भाई तब्दीली ऐ नमीं। हां जी। अज्ज सियासत च बी कुड़ियां जेह्ड़ियां अपने कदम रक्खा दियां। हां जी। क्या लगदा भाई, जि'यां हून अस दिक्खने भाई साढ़े छोटे तबके दे इलेक्शन होंदी ऐ पंचायती, ओह्दे बिच महिला दा आरक्षण बी रक्खे दा उ'नें, महिला गी बी पंचायती इलेक्शन दे बिच मौका मिला दा, केईं सरपंच बी हैन बनी दियां। क्या ओह् सरपंच महिला जेह्ड़ियां फैसले लै दियां न जां उं'दे घर आह्ले गै फैसले करा करदे? नेईं, लैने चाहिदे। अगर एडमिनिस्ट्रेशन, अजकल एह् होए दा कि औरतां बी काफी हायर पुज्जी दियां न, जि'यां आईएएस दिक्खी लैओ तुस, केएएस दिक्खी लैओ, ते एह् ते पंचायत ऐ, सरपंच ऐ, अगर ओह् बनदियां न ते उ'नें अपने फैसले आपूं लैने चाहिदे, लोकें ताईं लैने चाहिदे फैसले। पर क्यों समाज दे बिच अस मती सारी जगह दिक्खने कि उ'नेंगी पूरी अजें आजादी नहीं मिलदी जिन्ने घर आह्ले सिर पर बैठे दे? पर मिलनी चाहिदी, उ'ऐ ते ऐ कि मिलनी चाहिदी उ'नें बी आजादी, क्योंकि हर चीज अगर करा दियां न, अगर कम्म करा दियां न, ओह् बराबर दी कम्म करा दियां, ते फिर उ'नेंगी बी फैसले लैने मिलनी चाहिदी जां खूहियै लेई लैनी चाहिदी? खूहियै लेई लैनी चाहिदी, सच्ची गल्ल ते एह् ऐ। आसानी कन्नै कोई चीज नहीं लभदी। इक चीज होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने भाई, तब्दीली जेह्ड़ी गल्ल चला दी ऐ, हून अस मते बारी पराने बजुर्गें गी पुच्छने आं, नमीं पीढ़ी दे मना च केह् ख्याल होंदे भई सानूं ब्होइयै जिसलै अस अगले घर जाचै, ओह्का पुत्तर बी खोही लैचै जां उस मां दे बनी जाचै? नेईं, नेईं, उस मां दे बनी जाचै। जि'यां अस अपने घर रौह्ने आं, अपनी मम्मी, पापा जो बी हैन, उं'दे कन्नै अच्छी तरह अस बिहेव करने आं, उ'आं सस्स सौह्रा बी उ'ऐ जेह् होंदे, मां प्यो दे समान होंदे। अगर मन्नेआ जा ते अजकल ते वैसे सारे मनदे न, जि'यां इद्धर मम्मी पापा न, उ'आं उद्धर बी मम्मी पापा। तौले गै रिश्ते दी गल्ल आई जानी कुड़ी, जे इ'यै लेई कुड़ी अब्बल ते लभदी निं ऐ, ते जे बोली ओड़ेआ सामनै ते उ'नें आखना फटाफट रिश्ते दी गल्ल करो। गल्ल स्हेई ऐ तां त्यारी होई जानी ऐ। इक होर कुड़ी बैठी दी दोस्तो, ओह्दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? महिमा। महिमा जी, पढ़ा करदे जां मकाई ओड़े दा स्यापा? पढ़ी लेदा, पढ़ा दी आं। पढ़ा दी आं, पर केह्ड़ी क्लासै च पढ़ा दी? में एमए करा दी आं। एमए गै करा दी आं? जां एमए करा दी आं? एमए करा दी आं, मास्टर्स। मास्टर करा दी आं। हां जी। इक गल्ल खास करियै, जिसलै अस गल्ल करने आं, अज्ज साढ़ी बेल्ट फोर्स दे बिच बी कुड़ियां जा करदियां। हां जी, बिल्कुल। पैह्ले ते लोक आखदे भई ग्राएं च खास करियै कुड़ियें गी बाह्र कदम नहीं रक्खन दिंदे। क्या एह् जेह्ड़ी आजादी मिला करदी ऐ, मां प्यो अज्ज कुड़ियें पर पूरा हक रक्खियै उ'नेंगी अग्गें बधने दा मौका देआ करदे, केह् सोच रक्खी दी उं'दी कुड़ियें अग्गें बधने बास्तै? कुड़ियें गी हर फील्ड बिच अजकल दिक्खो तुस, कुड़ियां हर फील्ड च अग्गें न। जि'यां मुड़े न, मुड़ें कोला ज्यादा अजकल कुड़ियां अग्गें न। पढ़ाई बिच दिक्खो, डाक्टर्स दिक्खो, बेल्ट फोर्स, मेरी हून इक फ्रेंड हून बेल्ट फोर्स च होई ऐ। हर चीज, मतलब, कुड़ियें गी बराबर रक्खेआ जा दा ऐ मुड़ें कन्नै। ते एह् बड़ा अच्छा इक ओह् ऐ गौरमैंट दा बी, गौरमैंट ने बी बड़े ज्यादा ओह् कीते दे न, फैसिलिटीज कुड़ियें ताईं अलग, मतलब, रिजर्वेशन रक्खी दी ऐ हर चीज च, ते काफी अच्छा। इक चीज होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने भई, अज्ज शिक्षा उच्चरले स्तर पर ऐ, जित्थूं तक्कर होई सकदा कोशिश करदा बंदा पढ़ै, कुड़ियें बी पढ़ांदा। हां जी। पर जेह्ड़े नैतिक गुण दिक्खे जा, ओह् पराने बजुर्गें गी, अनपढ़ लोकें दे बिच जेह्ड़े नैतिक गुण भरपूर होंदे हे, अज्ज ते मॉरल वैल्यू दी कताबां बी हैन, पर नैतिक गुण ओह् उसलै ज्यादा हे जां अज्ज ज्यादा न? नेईं, अगर घर आह्ले पैह्ले बच्चें च होंदे हे ते अज्ज बी हैन, क्योंकि घर आह्ले ते पराने, मतलब, पिच्छे दे गै न, ते ओह् ते बच्चें च अज्ज बी पांदे न। ओह् ते बच्चे दा रेहा कि बच्चा उसी ग्रैस्प करदा ऐ जां नेईं करदा ऐ। ते बच्चे पर डिपेंड ऐ। पर मता सारा अजकल उ'आं फर्क ऐ पैह्लें आह्लें कोला। फर्क ते ऐ, हून जि'यां जे पराने बजुर्गें च अस दिखदे हे, पराना बजुर्ग कोई लब्भी जंदा ते ग्रां दा कोई बी बच्चा लंघदा, ओह्दे पैरें हत्थ लांदा हा, हां जी। जां झुकियै चलदा हा। अजकल ते मुन्ने कुंजियै लंघदे उं'दे कोल। नेईं, नेईं, अजकल बी अगर मां प्यो ने हून बच्चे च एह् पाए दे होंदे न, एह् गुण, ते बच्चे जरूर इ'यां करदे न। इक चीज ऐ, हून तुस एमए करा करदियां। हां जी। डोगरी बोली लैंदी ऐ ना शैल करियै? हां जी, बिल्कुल, अगर डोगरी गै इक दो बोलदे न। पुच्छेआ जा ते औंदा? इक, दो, तिन्न, चार, हां जी, आंदा। आई जंदा, बिल्कुल। 59 किन्ने होंदे न? 69। 69। एमए आह्ले 69 बोलदे न, ते जे कोई मेरे ख्याल च अनपढ़ जनानी बैठी दी होग, उन्नै 59 बोलना। इक होर कुड़ी ऐ, हून इक होर कुड़ी ऐ, मेरे ख्याल च एमए कोला बी बद्ध ऐ, उसी पैह्ले कम्मनी छिड़ी दी ऐ। दोस्त, एह् पढ़ाई ते ठीक ऐ, पर भरपूर पढ़ाई दे कन्नै एह् बी चाहिदा। हून इक चीज ऐ, तुहानू एह् चलो इक दो दे बिच मार खाई ओड़ी। अगर अस अपनी संस्कृति दा ओह् पराने गीत ही नच्च गाने आह्ले, जिसलै जागरना होंदा हा घरा च, कोई आह्ले नच्चने आह्ला गीत बी सनागे ना? हां जी, बिल्कुल सनागे। बिल्कुल गाओ फिर ओह् बी।